धान खरीदी एक महीना के देरी होए ले अब किसान मन संग्रहण ल लेके परेशान दिखत हे। सरकार अब तक 1 नवंबर ले धान खरीदी करत रहिस हे, फेर ये बछर सरकार 1 दिसंबर ले धान के खरीदी करे के बात कहे हे। एक महीना बाद खरीदी शुरू होए ले अब किसान मन के आगू धान के संग्रहण ल लेके समस्या खड़े हो गए हे। नवंबर म खरीदी शुरू हो जाए ले किसान धान काट के सीधे खरीदी केंद्र ले जावत रहिन हे, लेकिन अब अधिकतर किसान मन धान काट के खेत खलिहान, बियारा अउ घर के अंगना म ढेरी लगा के रखत हे, जेकर चलत गहाई मिसाई म दिक्कत होवत हे। खलिहान म धान जमा हो जाए ले खेत के धान कटाई भी नइ हो पात हे। खरीद म देरी ले धान संग्रहण म किसान मन के लागत भी बढ़त हे। पूर्व म राज्य म 1 नवंबर ले धान खरीदी शुरू करे जावत रहिस हे, फेर नवंबर म धान खरीदी किसान मन ला हर मायने म सुविधाजनक भी रहे। किसान खेत ले धान कटाई अउ मिंजाई करके सीधे खरीद केंद्र म बेचे बर जावत रहिन हे। अइसे म किसान के समय अउ पइसा दोनों बचत रहिस हे। रबी फसल की तैयारी ल लेके भी पर्याप्त बेरा मिलत रहिस हे। ये बेरा धान खरीद के नवा तिथि ह किसान मन के समस्या ल बढ़ा दिए हे। उहें, कई किसान मन के कहना हे कि धान के रखरखाव ल लेके काफी परेशानी होवत हे। खेत खलिहान अउ बियारी म धान के रखवाली भी करे ल पड़थे। गहाई मिंजाई म भी दिक्कत आथे। अगर मौसम खराब हो जाही, त अउ नुकसान उठाए ल पड़ही, काबर कि खुले म रखे धान भीग जाही, त गुणवत्ता म भी असर पड़ही। फसल ल महीना भर सुरक्षित रखे के उठापटक म किसान मन ल प्रति क्विंटल 150 से 200 रुपया तक के ज्यादा खर्चा करे ल पड़ही, जेखर ले उत्पादन म लागत भी बढ़ जाही। तो आज किसान अपना फसल ला करके, निकाल करके घर में रखा हुआ है, समितियों में खरीदी नहीं हो रही है। किसान त्योहार में और आने वाले फसल बुआई के लिए पैसों के लिए मोहताज है। कांग्रेस सरकार जिस तरह से सरकार की हितैषी बनने का ढोंग रचती है, ये आने वाले समय में कांग्रेस को भारी पड़ेगा। किसानों को तो बड़ी परेशानी हो रही है इससे, रख रखाव पूरा चूहा वूहा सब बोरी काटे दे रहे हैं, बोरी एक्स्ट्रा खरीदना पड़ रहा है, नहीं अपन लेके अपन सीधे सोसाइटी में दे देते थे, बोरी खाली हो जाती थी। लेकिन अब आज तो हमारे पास अगर 1000 बोरी धान हो रहा है तो हम 1000 बोरी खरीदें बाहर से, और रख रखाव आप देख लीजिए तो पूरा चारों तरफ पूरा मानो रखने का व्यवस्था बहुत गड़बड़ा गया है और मौसम रोज खराब होता है, तो हम ही जानते हैं हमारे साथ क्या परेशानी हो रही है। तो क्या चाहते हैं, समय से धान खरीदी? नवंबर से खरीदी हो रही थी, नवंबर से खरीदी करते थे, आज तक तो हम लोग आधा धान दे के खाली हो जाते। अब दिसंबर एक महीने धान खरीदी करेंगे, अब उस समय तक लेबर समस्या, गेहूं बुआई का काम हो जाएगा। देखिए, किसानों को तो इतना ज़्यादा परेशानी है कि हम उसकी बखान नहीं कर सकते हैं। देखिए, नवंबर में जब खरीदी हो जाती थी, तो बहुत सारे छोटे किसानों की गहाई मिसाई आज समाप्त हो चुकी है। वो लोग अपना धान बेच देते थे। बड़े बड़े किसान हैं, थोड़ा सा पीछे हो जाते थे, क्योंकि उनकी लंबी खेती है, उनको समय लगता है। तो भी वो भी 15 नवंबर के बाद तो लगभग धीरे धीरे प्रारंभ ही कर देते थे। अब आज न तो मार्केट में कहीं बारदाना मिल रहा है, बारदाना न सोसाइटी में, पहले आदमी किसान ले लेता था, अब सोसाइटी में भी शासन की तरफ से बैन लगा दी गई कि नहीं, बारदाना देने ही नहीं है किसानों को, सब बारदाना सोसाइटी में जमा करना है।